मित्रां, जय माता जी री। आज मैं आपने कुछ दो चार विसर्ग गीत सुणा रियो हूँ। जद आपां डिंगल काव्य पढ़ां, डिंगल काव्य माथे बोलां, डिंगल काव्य री कुछ विशेषतावां बतावां, तो अमूमन वे लोग डिंगल काव्य री एक कमी बतावे, वे आ बतावे कि डिंगल कवेसरां केवल और केवल ठाकुर सुहावती कही है। जैड़ी ठाकुर साहब ने सावती, ओड़ी ओड़ी डिंगल कवियां कही है। म्हारो उण मित्रां हूँ बड़ी दृढ़ता रे साथ विनम्र निवेदन है कि आप डिंगल काव्य रो समग्र अध्ययन कर पछे आ टिप्पणी करो। डिंगल काव्य री दो प्रवृत्तियां रही है, एक सर्ग काव्य री रही है, एक विसर्ग काव्य री रही है। सर्ग काव्य रो मतलब है कि आप जोगतो काम कियो, प्रशंसा योग्य काम कियो, समाज हितैषणा रो काम कियो है, आवण वाली पीढ़ी रे वास्ते प्रेरणास्पद काम कियो है, तो डिंगल कवेसरां दिल खोल र आपरी प्रशंसा करी है। जठे डिंगल कवियां ने लागो कि तत्कालीन सत्ता, तत्कालीन ठाकर, समाज रे विचारधारा रे खिलाफ काम कियो है, समाज रे जीवन मूल्यां रे खिलाफ काम कियो, आपरे बडेरां रे स्थापित सिद्धांतां रे खिलाफ काम कियो है, अर एड़ा काम किया है उण जके हूँ संबंधित नायक री पीढ़ियां ने लज्जित होणो पड़े, तो उणने वो बेबाकी रे साथे आलोचना करी, उण निंदा करी, उण भूंड करी, उणने केवे विसर्ग काव्य। विषहर रो मतलब हुवे जहरीलो जीव। जहरीले जीव रे काटणो जितो आपणे पीड़ा हुवे, उती ही पीड़ा उणने हुवे जिणने माथे वो विसर्ग काव्य कह्यो गयो। उणने घरे नुकसान हुवे, उणने घरे हानि हुवे। आ कोई कूड़ी बात नहीं। एक पंक्ति आवे, कविता काली नागणी बिन छेड़्यां खा जाए। एक किस्सो है, मैडम आप रीस मत करजो, एक किस्सो सुणा रियो हूँ आपने। म्हारे गांव में एक कवि हा रामदान जी, डूंगरदान जी। म्हारे गांव में एक चौधरी हा खोमा जी जाट, धनाढ्य गवाड़ी होती। चौमासे रो घणा लोग वांरे घरों बीज लावता, लोगां रे घर बीज निवड़ जावतो, वांरे घरों बळद लावता, वे खेती करावता, बीज देता, मोटी हाउठी खेती करता। एक दिन बाजीसा रामदान जी मारग मारग आव्या, बीच में खोमाराम जी रो खेत हो, मोटा मोटा मतीरा, मोटा मतीरा, बाजरी, काचर, खेलर, खाण, अन्न धन धीणा धोपटाए, वरसाळे बीकाण। बस देख्यो कि चौधरी रो खेत है, मीठा बीज है, एक मतीरो तोड़ खा लियो जाए। वो ज्यां खेत मतीरो तोड़ियो, गिरी लीनी कोनी। उणूं पहला चौधरी री दृष्टि पड़ी और वो दौड़तो आयो, धोबो बारे धूड़ और मतीरे रे मांय। वो कह्यो, भाई खोमा, मारे जचे तेड़ी है कि उठ परो और थारे माथे में चार जूत टेकूं, पण ए जूत तू पंपोळ परो और ठीक कर ले। मैं आज तने भगवती ने साक्षी बणा और एक एड़ो दूहो कहूं, मारे देखता देखता नहीं हो जावे तो जात रात में फर्क है। वो कह्यो, चींठे फाड़े चौधरी, औखद होसी अन्न, खर मर जासी खुमला, थारो धूड़ होसी धन्न। मारे बूढ़िया हुणियोड़ी कि खुमाराम जी री पूरी गवाड़ी तहस नहस होगी। बाद में खुमाराम जी गांव में कोई बूढ़ो बडेरो मरतो तो चींठे पहुंचावण नो मजूरी काम करतो। बाद में वो सब धूड़ हो गयो। इण वास्ते विसर्ग काव्य हूँ तत्कालीन सत्ता बचणी चावती। अब विसर्ग काव्य कह दियो, उणनो संग्रहण कुण करे? किणने जार हुणावे? आज आपणे हुणावता ने हंको आवे, आपणे डर आवे कि फलाणा ठाकर साहब नाराज नहीं हो जावे, फलाणा बाजीसा नाराज नहीं हो जावे, फलाणा दाता नाराज नहीं हो जावे, फालतू कोई गृह हो जाए, ठीक नहीं लागे। लेकिन कवि रो कर्तव्य है। मुरारीदान जी मंडपी केवे कि भूंडी हो अथवा भली है विधना रे हाथ। कवि ने तो कहणी पड़े बीती सोई बात, कि जिकी बात बीत गई वो कवि ने कहणी पड़े। आज मैं आपने तीन चार विसर्ग गीत सुणाऊं। विसर्ग रो मतलब मैं आपने बता दियो कि जहरीलो जीव, ज्यूं नाग रे झाट रो असर होवे, ज्यूं बिच्छू रे डंक रो असर होवे, ज्यूं टांटिये रे खावण रो असर होवे, उणी गति विसर्ग गीतां रो असर होयो। मैं 100 हूँ ऊपर विसर्ग गीत इकट्ठा किया हूँ, आज तक मारे कने तय होया है, और 100 रे करीब विसर्ग दूहा है और 20-30 भूंडा छपे। मारी इच्छा है कि किताब ने छपाई जावे, लेकिन कदी कदी वो कवियां री आत्मा एड़ो उद्बोधन देवे, एड़ो प्रेरित करे कि भाई तू छपा भलाई मती, कुछ एड़ा गीत तो जनता रे सामने राख, ताकि जनता ने म्हारे पक्ष रो भी बात मालूम हो सके कि म्हां किती निडरता हूँ, किती निशंकता हूँ, किती बेबाकी हूँ तत्कालीन सत्ता री आंख रे मांय आंख घाल अने वांने भूंडा हुणाया। आज मैं आपने गीत सुणा रियो हूँ। गीत रो प्रतिपाद्य विषय है, गीत रो विषय ओ है कि एक राठौड़ हिरदार सूरज आथमते टेम खींचड़े री बेळा, पहले समय होता घड़ियाळ, रोटी बेळा, खींचड़े री बेळा, बिलावणे री बेळा, तो वो बादशाह री ढाणी पहुंची, बादशाह मोचो बिछायो, के सा ठाकर साहब रोटी होयोड़ी है, लियूं? के बादशाह रीस मत करिए, म्हारे मैं सोगन लियोड़ी चारण रे घर रो भोजन करूंगा। के म्हारी रावळी मर्जी है सा, तो पाणी तो अरोगो? के सा मैं पाणी नी अरोगूं, बादशाह रीस मत करो। बादशाह स्वाभिमानी आदमी होता। वो के हुकम, मैं देखियो कि जद भी महाराजा मान सिंह जी चारणां रे गांव मांकर निकले कदे जोग, और कोई चारण उन्हें कहवे कि सा म्हारे घर भोजन करो, तो महाराजा मान सिंह जी कहवे कि भाई जोगमाया रो प्रसाद है, रुकूं कोनी, तू मने हाथ में दे दे, मैं ले लूं। इत्तो तो म्हारे देखियोड़ो, मैं आप नहीं अरोगो तो रावळी मर्जी नौ कोठी रो मारवाड़ रो नाथ तो अरोगे। के सा मुंडे मुंडे मतीर भिन्ना है, बादशाह, आप आप री मति है, आप आप री विचारधारा, आप रीस मत करो, मैं अरोगूं कोनी। के सा कोई बात कोनी। रात रा ठाकर साहब हू गया, आधी रात हुई, झिल आधी रात, चांद आथमियो, बादशाह रे खूंटे होइंड बंधड़ी होती है खागेड़ी पूरी। उन्हें ने जावता ठाकर साहब खोल और आपरी सवारी ने देखी। बादशाह साहब पागी हता, वो उठिया, देखियो, ओहो, ठाकर साहब ओढावणी कर गया। और ठाकर साहब ओढावणी कर गया, तो पछे मैं वांरी ओढावणी गिट जाऊं, आ ठीक नहीं, मैं वांरो जस करूं। बस सीधा वांरे घरे पहुंच। आगे ठाकर साहब पांच चार हंकारियां हाथे बैठा। देखियो बादशाह ने एक बार तो थोड़ा इयां मोळा पड़िया। पछे के सा पधारो, बिराजो, बैठिया। बस कहो सा ठाकर साहब, म्हारी इच्छा है, आप धर्मात्मा आदमी हो, नीति निपुण हो, परंपरा ने पालणिया हो, पण मैं एक आपने गीत नजर करूं हिरदारां री साक्षी। के सा करो बादशाह, जणो वो गीत हरू कियो। वो कहो के करो झूठ सोगन मुखां उठ कुकर्म करो। अरे सदा खतरियां धर्म इसा साजो, न खींच मनवार रो पातर न खावो, और लियावो कमाली नहीं लाजो। कि हे ठाकर साहब, सोगन तो आ करो कि मैं चारणां रे घर रो भोजन करूं कोनी, मैं खींचड़ो लाऊं तो आप जीमो कोनी, और कुकर्म एड़ा करो जो कि आवती म्हारी कमाली यानी म्हारी सांड लिया आप। ओ राजपूत रो धर्म थोड़ी है, राजपूत रा धर्म कांई है? बस कहो राजपूत रा धर्म तो ए है, ए है धर्म रजपूत, प्रथम मुख झूठ न बोले, ए है धर्म रजपूत, परस्त्रीय काछ न खोले, ए है बिरद रजपूत हाथ बांटे कर जोरे, अन ए है बिरद रजपूत एक लाखां बिच गोरे। जमराण पाप पाछा धरे, देख मतो अवधूत रो, करतार हाथ दीधी करद, ए है बिरद रजपूत रो। के राजपूतां रा ए बिरद। मोटी सो माँ, छोटी सो बेटी, झूठ नहीं बोले, कांई हो जावे। और आप एड़ा कुकर्म कर रिया हो, जो आप तो म्हारे घरूं हैंड खोल आयो हो। बस अठी नहीं देखो, आगे कहो के रीत सतजुग तणी सदा भाखो सरब करां, मनवार जद सूंस कोरो न धिनो रजवाट पण इसो दाखो धर्म। और चून खावो नहीं सांड चोरो। के बातां तो सतजुग री कर रिया हो। और मनवार करां जण सोगन काढो। पण आपरी मैं रजपूती देख ली कि आपरी रजपूती एड़ी है कि म्हारे चारणां रे घर रो चून तो खावो कोनी, पण सांड चोर लियो। चून खावो नहीं सांड चोरो। आगे कहवे के मुखां भाखो वचन इसा इणकार मझ, अरे पियां नाशपातां घरे पाणी न पृथक निशा तक घरे आपरे, अरे ऊंठड़ी आप उचकाय आणी। मैं पाणी लावां ने, आप पाणी पियो कोनी, एड़ा वचनां हूं इनकार कर दो। अरे म्हारे घरे हूं थारे घरे आवता म्हारी सांड मां चढ़ रा पधार गया, ओ किसो धर्म है आपरो? अंत में कहो के कमंद कूड़ा कथन काय मुख सूं करो, और रहो चुप छातियां मती रांधो न राठवड़ धिनो आ बड़ाई राज री, बाजरी ना खावो सांड बांधो। ए बड़ा हिरदार, मने आपरो ठा लाग गयो कि आप राज री बदताई आ इज है कि आप बाजरी जीमो कोनी म्हारे घर री, लेकिन म्हारे घर री हांड लियाओ। इतनी बेबाकी। हामला जई ठाकर साहब ने हामो जोयो, उण दन कोई एड़ी घणी आ कोई ओळ बेसे बासे री बात कोई नहीं। वो कह रहे ठाकर साहब, हाळी छोड़ हासो मसकरी, नीचा नीचा कागला सरू नीचा, बादशाह री हांड। के सा गलती तो होगी, बादशाह आपरे हांड ले जावे। अब गुनो बादशाह कह जको भर दूं, म्हारो भूंडो गीत यूं भूंडो मत बणाए। बादशाह कहे, यूं भूंडो नहीं बणाऊं मैं, खाली आपने भूंडो गीत नहीं बणायो, मैं आपने केवल ओळबो दियो, भूंडी तो बाकी पड़ी है कि हम बादशाह भूंडो मत बणाए। एक गीत है कि एक हिरदार किणी लड़ाई में डरतो नाठ र आपरे घर आ गयो। वेरी सरवाली बड़ी वीर प्रकृति री स्त्री हती। सूर्यमल जी मीसण केवे आपरी वीर सतसई में कि एक रजपूतणी आपरे धणी ने केवे, आपरे पड़ोसणियां ने केवे, आपरे सहेलियां ने केवे कि हे सहेलियां, यूं मैं सूधी घणी हूँ, मारे में सबर भी घणो ही है, संकट सहण री मारे में क्षमता भी घणी है, लेकिन हे ईश्वर, थे मने दो खोड़ां मोटी दी। कांई खोड़ दी थे मने मोटी? एक तो मने थे मोटी खोड़ आ दी है कि मने मारो दूध लजावण वालो बेटो नी आवे, किणी भी सूरत में नी आवे। और एक मने मारो चूड़ो लजावण वालो पति नी आवे। वे कह्यो, सैणी सबरी हूँ सखी, दोहरू उलटी दाहा, दूध लजाणो पूत सम, बले लजाणो नाह। कि मने एक मारो बले चूड़ो लजावणियो मारो पति और दूध लजावणियो मारो बेटो। फूटी आंख को हवे, फूटी आंख। वो हिरदार कणी जोग हूँ लड़ाई मंडी। अब हिरदार घर में बारे निकले न पाछो आवे, बारे निकले न पाछो आवे। वो बेचारी संवेदनशील स्त्री हती। वो कह्यो कि मैं मोड़ो पड़ गयो, लड़ाई में जावण री आसंग नहीं है, तो हूँ इने प्रोत्साहन देऊँ कि घरे रहणो ही ठीक है। आपणे व्यंग्य प्रहार है, एकदम मार क्षमता रो गीत है। वो कांई केवे कि कहे नार भरतार ने बात सुण जो कहूँ, बड़ा लोहा कदे नहीं भिळजे न जीवतां रयां धण सदा ही माणजे, अर मुआं पाछे कदे नहीं मिळजे। हे पति, मैं आपने एक ही बात कहूँ, लोहा यानी तलवारां हूँ जार भाई रे कदी भिड़ी मती। घरे रहो तो लुगाई रे हाथे सुख माणो, और लड़ाई में जाओ तो आगे बुआ जाओ। ई वास्ते मुआं पछे कदे नहीं मिळजे, मुआं पछे आ लुगाई कदी नहीं मिळे। आगे वो केवे कि धणी ने कामणी सीख जिण बिध दिए, अरे लड़ेवा तणो ना नाम लीजे, न घाव लागे जठे दीठ वे बुरो घट, अरे कंत घट सुघट क्यों कुघट कीजे। कि हे धणी, कदी आपां रे तो भोले भूले लड़ण रो नाम किणी सूरत में मत लिया, किणी सूरत में। क्यां कि वो घाव लागिया पछे जो घट है, वो शरीर है, वो बड़ो भद्दो लागे, इन वास्ते वो थारो शरीर फूट रो है। इने किणी कंत में, कंत घट सुघट क्यों कुघट कीजे, इने कोजो मत करिए, खेरू मत करिए। आगे केवे के लड़ेवा किणी रे कहे ना लागजे, अर वणीजे घरां जद खाग वागे, न पापणी लागियां थकां अंग ढह पड़े, अर लाखणी देह रे खोड़ लागे। के भाई, लोग केवे के राजपूत रो धर्म है, बना न सोहे मड़ बिन घाव बिना रजपूत। वो केवणिया के बो करे, आपां रे एड़ी मूर्खता कदी नी करणी। क्यां? उंवारे केतां लागे कांई है? अरे जदा पापणी लागी तलवार अठीने उठीने, तो पछे थारी लाखणी देह है नी, ईरे खोड़ा ही खोड़ा लाग जी, कमियां ही कमी हो जी, कठी हाथ कट जी, कठी पग कट जी, कठी आंगळे कट जी, एड़ो काम मत करे। आगे कहे के कहे भूंडा जिका कह बोकरो, अर आप री इसी के जिका आछा, न बिगड़े नहीं यूं कदे ही कुवेणा, प्राण छूटा वळे नहीं पाछा। के जका ये भूंडा केवे के बाजीसा जेड़ा कह दे मैं लड़ाई नाठ और भूंडा कह दे वहां पर, उन्हें भूंडा केवण दो। भूंडा हूँ आपरे कोई गोमड़ा को उपड़े नहीं, लेकिन लोग जका आपने केवे कि लड़ाई में मत जाए, वे आपरा शुभचिंतक है। अर जका आपने गाळां काढे, वो गाळां हूँ आपरे कुबेणा हूँ कांई नहीं हुवे। प्राण छूट गया ते पाछा नहीं आवेला। के जस हुआ किसु रस रैण जस जागणे, अर दृग सरग सरस सुख किणी दीठो, न जंग जासूस परदेस ना जावजे। अर मिल्यां घर खावजे जिको मीठो। के लोग केवे लड़ाई में मरो सुरग मिली, लड़ाई में मरो जस होय। ए जिका लोग केवे उन्हें के बोकरो। अपारे तो न तो लड़ाई में जावणो, न परदेस कमावण जावणो। अपारे तो जिको बासी, बूसी, ठंडो घरे मिले, वेने खावणो, वो ज मीठो। एकदम प्रहार है। आप देखिए भाई ठकराणी उन्हें नेठा हूँ कह रही है। आ कवि री उक्ति चातुर्य है। मैं आपने कही कि डिंगल कवि जिका चारण कवेसर हा, वो बिल्कुल निष्पक्ष कवेसर हा। वां जठे राज और समाज में विकृति देखी ना, वां समभाव वेरी निंदा करी। भले ही वा विकृति वेरे भाई में हुवे, भले ही वेरे बाप में हुवे, भले ही वेरी लुगाई में हुवे, चारण कवेसर खुद रे, भले ही वेरे रिश्तेदार में हुवे, उनने फूंडियो। एक अंतिम गीत मैं आप सामने राख रही हूँ। गीत वो है कि एक चारण, जको रणजीत सिंह जी कोई ठाकुर साहब हा, उन्हारी सेवा में रहता। रणजीत सिंह जी भी बाजीसा जेड़ा ही जाता, ना कोई देणो, ना कोई लेणो। एक दिन बाजीसा कटारे वटारे घाल, हज धज और आपरे घरूं निकलिया। कुचामण पूगा। 2-4 दिन इन्नी बिन्नी फिरिया, किणी रोटी जिमाई नी, ना बादशाह री कमावण री आसंग होई। और रणजीत सिंह जी कने ही कोनी एड़ा सराजाम। बस भूखा मरिया, जण बाणिया रे उठे जा और कटारी अडाणी नाख दी। 5-7 दिन भटक भटका और पाछा घरे आया। रावळा साहब पूछियो के अरे भाई, अठे हूँ आप जका कटारे हज धजर गया, वो कटारी कठे, कटारी कठे नाखर आया? वो कांई दोनों रे संवाद रो गीत है, कांई मारक क्षमता में उच्चारण कवयित्री रो केवड़ो गीत है। मैं वोरे चरणां में बार बार वंदन करूँ। वो केवे, अवध महारो घट घणो अडोळो, नारायण बूझे नारी, घर सूं गया कमर में घाते कंथा केत कटारी। के आवै थारे हथियार बांध्योड़ा कोनी, तो यूं थारो जो शरीर है नी, बड़ो अडोळो लाग रियो है, बड़ो भद्दो लाग रियो है। इण वास्ते मैं थाने पूछ रही हूँ कि घरे हूँ तो बांध र कटारी गया, पण हे कंथा, वा कटारी कठे? जण कंथो केवे कि मारी देह कुचामण माही भूख तणी भोटाणी, मरतां थकां हठ में मिली आटे माही अडाणी। हे साहिब राणी, मैं जद कुचामण पूगो, उठे पछे मारा भूख हूँ भीतरड़ा भागण लाग गया। पछे मने काया ने भाड़ो देणो पड़ियो। इण वास्ते दूजो तो मारे कने कीं हो कोनी, मैं वो कटारी हेठां रे उठे अडाणी टेक। आगे वो केवे कि खाधां बिना होवे घट खांगा, और बचियां फेर बिसासां, जाणियां त्याग आवसी जारां छकड़ा देह छुड़ासां। कि तू रीस मत कर, अगर मैं धान नहीं खावतो तो मारो शरीर खांगो हो जातो। पण हमें मैं कठी जाऊंलो, मने त्याग मिलेलो, तो मैं त्याग आवेला जण छुड़ा लूंला, नहीं तो घरे जो छकड़ो ऊभो नी, इने बेच छुड़ा लूं, तू चिंता मत कर। अंत में केवे वा लुगाई के रणजीत री ओळख रहिया, ज्ञान बिना देह गाळे, पूर्ण कटार घरां दिश पुळिया, उण दिश धूड़ उछाळे। कि हे पति, तू ए रणजीत री ओळख में रेवे, उवे री सेवा में रेवे। उठे कोई लेणो है न देणो, तू थारा आ जकी देह है, ऐ गाळ रियो है। और जकी दिशा में तू आटे रे हटे एड़ी अमूल्य कटारी पूण र आयो है, मैं वे मार्ग लारे और थारे लारे धूड़ उछाळ रियो। आ है चारण कवियां री बेबाकी।